आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। छोटी चुकी बाड़ू छोटी चुकी बाड़ू तोहर कमे बाटे उमर। छोटी चुकी बाड़ू तोहर कमे बाटे उमर। छोटी चुकी बाड़ू तोहर कमे बाटे उमर। छोटी चुकी बाड़ू तोहर कमे बाटे बाड़ू एतना तू गोर जइबू कावना के ओर। बाड़ू एतना तू गोर जइबू कावना के ओर। लंगा में बाटे तोरा छोटी चुका चुमर। छोटी चुकी बाड़ू तोहर कमे बाटे उमर। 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 मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। कमे बाटे उमर। कमे बाटे उमर। छोटी चुकी बाड़ू यदि तू धरबू अनाड़ी होई जी तोहरा के पाके भाग्यशाली होई जी। तोहरा के पाके भाग्यशाली होई जी। यदि तू धरबू अनाड़ी होई जी तोहरा के पाके भाग्यशाली होई जी। बाद में बुझाई बबी दोसरा संगे घूम। छोटी चुकी बाड़ू तोहर कमे बाटे उमर। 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 आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कमे बाटे उमर। छोटी चुकी बाड़ू कमे बाटे उमर। राही टड़ झुंडल धर भइले चंदन आदि विशेष कहिले। चंदन आदि विशेष कहिले। राही टड़ झुंडल भर भइले चंदन आदि विशेष कहिले। मुकेश मार के कदी है कचरुमा। छोटी चुकी बाड़ू तोहर कमे बाटे उमर। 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 एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।